भोजपुरी फिल्म कम बजट में और कम समय में तैयार हो जाला और ई खूब चलेला। ई फिल्म के खूब सफलता भी मिलेला। एकरा पीछे के सबसे बड़ा कारण ई बा कि भोजपुरी फिल्म के प्रसार आज तेजी से बढ़ रहल बा। भोजपुरी सिनेमा के देखे वाला लोग के संख्या भी काफ़ी बढ़ रहल बा। भोजपुरी सिनेमा के पास पूरा दुनिया में 40 करोड़ से ज़्यादा दर्शक लोग बा। अपने लोगन के बता दी कि भोजपुरी सिनेमा के दूसरका पारी के जब शुरुआत भई रहे तो भोजपुरी के कुछ फिल्म जमकर कमैलसन और छोटा बजट में बहुत कम पैसा में ई फिल्म बनलसन और करोड़ों रुपया बॉक्स ऑफिस पर कमैलसन। ऐसन में ही कुछ भोजपुरी के सुपरहिट फिल्म के बारे में हम अपने लोगन के बताएं। भोजपुरी के कई फिल्म जौन बा कमाई के मामला में बॉलीवुड फिल्म के भी टक्कर देवेला। ऐसे में अपने लगन के हम भोजपुरी के 5 सुपरहिट फिल्म के बारे में बताएं जौन बनल तो रहे लाखों रुपया के खर्च में, लेकिन ई करोड़ों रुपया के कमाई कैलक। साल 2003 में आई रहे मनोज तिवारी के फिल्म ससुरा बड़ा पैसा वाला। कमाई के मामला में सारा रिकॉर्ड तोड़ देले रहे। फिल्म बॉक्स ऑफिस पर कलेक्शन 36 करोड़ रुपया कैले रहे, जबकि एकरा के बनावे में मात्र 30 लाख रुपया की ही लगभग खर्च भई रहे। भोजपुरी के दूसरका फिल्म बा जवना में बिग बी यानी अमिताभ बच्चन जी भी नजर आई रहनी। ई फिल्म बा गंगा। एमे रवि किशन, मनोज तिवारी, हेमा मालिनी और नगमा भिरली साथ में काम कैले रहेलू। ई फिल्म बॉक्स ऑफिस पर 35 करोड़ रुपया कमैले रहे। 2008 में आई रहे दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म, ओमे पवन सिंह भी काम कैले रहन। उ फिल्म के नाम ह प्रतिज्ञा, जौन 78 लाख के रुपया में बना रहे और ई फिल्म 22 करोड़ के कमाई कैले रहे। उहे 2008 में दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म आइल बॉर्डर, जौन खूब धमाल मचैलक। आई फिल्म 19 करोड़ रुपया के कमाई कैलक। उहे निरहुआ और खेसारी लाल यादव के फिल्म भी बॉक्स ऑफिस पर कमाई के रिकॉर्ड बना देले बा। निरहुआ के फिल्म निरहुआ हिंदुस्तानी और खेसारी लाल यादव के मेहंदी लगा के रखना ने 14 करोड़ रुपया बॉक्स ऑफिस पर कलेक्शन कैले रहे। ई जानकारी अपने लगन के कैसन लागल जरूर बताई। ऐसन ही वीडियो देखेला हमरा ई चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो अच्छा लागल होके तो लाइक करी। धन्यवाद।